आहा कितना जंगल में इतना मस्त आ गई अपन मिलनुआ से न मिले खातिर इतना मन करता ह कि एकदम मन दिल इतना गदगदा गई ना कि कुछ भी मत करा। इसे इतना मजा नो इमा आई कब कि हमर लैला हम तब रहत नहीं अपना मजनू कहाँ फोन करी काहे से कि ना वैसन हो गइल बा ना उनका से प्यार न कि ना भूख लगता ना प्यास लगता ना नींद लगता ना जब तब उहे नजर आवता तो देखो फोन करतनी आ को के हम ना कि ए जान हम बानी नदी न बगान में बानी तू जल्दी आव घंटी तो लग। हेलो हेलो क्या हो सजनवा बोला रानी का हाल बा? हाल का बाटे जइया से मिलल बनी वही दिन से मने नहीं कर बात करेगी। का करे हमारे इतना प्यार हो गइल बनो कि हम पूछा ना हमारा कुछ निक निक लगत। एगो बात कही बोला हम ना अमरूद के बगान में आइल बनी नो ऐसे ना कि मिले के बड़ी मन करता ऐसे कि हमके तोहरा के देखला बिना नो बेचैन भई रहता नहीं ऐसे कि ना भूख ना प्यास कुछ नहीं खिलागा तू हमसे मिले खातिर ना आवा ना प्लीज। ठीक बा आओ तनी मैं घरे न बानी अभी हो तो तनी जल्दी तू आवा ना। नदिया किनारा बालू काम रहता था। हाँ हाँ आ देखो तू जल्दी आवा आए तू जल्दी आवा। और ठीक बा आओ तनी। ठीक बा तू आवा ऐसे काहे करता हो जिसे जनाता कि हमरा से तोहर प्यार ही नहीं खे। प्यार तो इतना कोई ना कि पूछबे मत कर ना अगर ना बना तो सच कहता नहीं ना हम नदी में कूद जाइब। अरे वैसन काम मत करी। हाँ हाँ तो तू जल्दी आओ तो दम जल्दी रखता नहीं। ठीक बा कहत ना आइब हमारा ना बोलावे खातिर जितना अथु बा चले तो आराम से हरे बैठे दो अहन तभी भेंट हो जा तभी जाई। कहाँ पली हमारे जाने रे वो बोला दियन तो हम ना आइम ये तो हो नहीं सकत दम जा तनी कहाँ पाली पूरे तो पहले हुई है जा तनी देखो तनी। प्रिय हमारे इंतजार कर जना तक ये जो हमारा नहीं है यहाँ जना था वो तरी का हो जाना गई हम तो वैसन बड़ा हम तो के कबे के वेट करता नहीं कि तू अबे बताबे आ तू अबे ना कइला हवा। अरे आवत रहनी एगो बूढ़ एकदम साला भेटा गेल हटी आता ना साला गाड़ी देल हटे ना के मन गेल के मारी ओकरा के बहुत मार दम ज्यादा बूढ़ पुरान एक ना मार जा बाकी बताओ आइल हवा कोई देखले ना हो। कोई ना देखल हटे दम कोई दम ना देखल हटे बोटे आइल हो तो सच्चू कोई ना देखले है ना। अरे सच्चो कोई ना देखल हटे एगो चिड़िया तो देखबे ना कइले हियो। ई बताओ तू हमार मन दिल चैन सब कुछ तू छीन ले बड़ा हम अब कैसे रहम बतावा। ये जानतार आता ना प्यार करी ना कि तारा चल तुम कहीं कहबू तो कहीं दम चल आइबो। ई त भाव काहे खातर लबा कि हम घरे बानी ना आ सके ना तो आइयो। अरे धान जानते बालू धान बटोर तरनी है कुटवावे के ना बेटे तो कुटवाइयो ले रहता त आई रहता। अरे ना तू कहबू तो का हम ना कर देब और तो मिले बोले लो अबे कहतू तक तार घरवा चल जती ठंडा में जाना तक कि मैं हाथ गोड़ पला गइल सांझ हो गइल हम त से मिले खातिर कितना बेसब्री से इंतजार करत नहीं। और तार चक्कर में देखो तो स्वेटरो ना पहनी कपड़े पे दुगो चलनी है हमसे तू इतना प्यार करेला तो अब का जानतन एगो बात कही तो से प्यार के मिले खातिर बोले लेंगे से कि हम मिलला कि बड़ी मन करत रहे और वही तो हमरो मन करता जइया के मिलल बन जे वही दिन के मन करता हमारो। अच्छा तो का करी बतावा हम करबू का चलो चले के चली का प्यार वार को हां नदिया किनारे बस सुइया के तो में ओहरी से प्यार को के तो चली ना बस ये बेरा काल प्यार करे खातिर जरूर रही है ये से समय हमारा से पहले तू आई है